लचकाव हो जन बोढ़नी तू सरकाव मनो मिसिर जी के तहरा पाछला सा भइल बा बिना पियले तिवारी जी के नासा भइल बा बिना पियले तिवारी जी के नासा भइल बा अजन पतरी कमर लचकाव अजन थाना जिला हिलावा मनवा मिसिर जी के तहरा पीछे लासा भइल बा बिना पियले तिवारी जी के नासा भइल बा ओ बिना पियले तिवारी जी के नासा भइल बा।